तबे मन करला तबे हमके मारेला गरियावेला। ये मन करता ना कि कितना दूर भाग के चल देना कि कबो नया मैं आई। ये जो पोखरा बाप है यही पोखरा में कूद के हम जान दे दे तनी अपन ना बांस रही ना बांसुरी बाजी। लेकिन क्या करे हमरा कुछ समझ में नहीं आवत। अगर हम मर जाइए ना तो हमारे बाबू माई के लड़की ना मिले, ऐसे भी लड़की मिले चाहे ना मिले तो मर जाइए तो दुनिया ना ना देखब। और जियत हन तो हम सब कुछ देखत हन। आज जियत रह तो पूरा दुनिया देखब। हमारे एगो मरद पर बाड़न कैसे करत हवन ना तो दूसर कोई रही जितना काम काज कुल करत नहीं पता ना कि जने काहे हमरा के मारे लगत हन गरियावेला। तो हम जानत नहीं हमारा नैहर के आदमी के गलती रहे। दहेज में कहन जाके मोटरसाइकिल देही ना दियलन जा ये के चलते हमारा इतना गिंजना होताटे। आ कहत नहीं त कहत रहन जानो कि हट कमा के किन ना लिहन जब बियाह शादी हो गई तो अब का दियाई। बियाह से पहले जब मिल जाला तो मिल जाला बाद में ना मिलेला। कहाँ गाना हो हाँ ए जका हाँ पोखरवा से काइलू ह कुछ ना करे ए जाके रोत लो हम हो जा आलू बोत त कने के कौन मेरा भैया ए दतिया पर बैठल वालू गहिरा न ह हम कूद के में जान देबे के आइल ए जान दे के तो अपना घरे जाके अपन टोकरा में कूद के जान दो घर में कूद के जान दो देखा हे जा काहे देबू जान तू ना जान बना काहे जान देबे काहे जान देबू ई बताव ना एक तू जाओ तू ना हमारी मजबूरी समझबा। देखा काहे जान देबू तो बताव। हमन मरे रोज पी पी के आवत है गरियावत है अल्लाह ते खियावत है। यही से सोचे तनी कि हम नहीं कूद के जान दे दे काहे के कूद के जान देबू ना जिया बना बाल बच्चा नहीं था अबे कोई बाल बच्चा नहीं हां ना पढ़ा लिखल हऊ हां हने कत 10 तक 10 तक तो थाना पर लिखे जाए के खाना पका करे जाई काहे फिर थाना पर जाई एमा बाबू कूद के जान देबू तो ठीक बा हैं ओकर तो तार मरत तो दूसरा बियाह हो जाई एमा कूद जेबू तो दूसरा बियाह हो जाई। तो आखिर का करी तू ही बताओ। एगो दहेज के पाछा मोटरसाइकिल नहीं के मिलल वही के पाछा हमके मारत मन गरियावत तो ना घर ले भगावत अपन माई बाबू से बहनी कहब कि ए माई बाबू ऐसन ऐसन हमारा संग करत ना सुतना बैठना ना हो संगे का मैंने संगे ना रहे ना हमारे संगे ना रहेला सर पिया के बटे हां तो दान दहेज के पाछे ना बेटी बहन के सरवा ओकर बेटी बहन की तो हो हां घर में क्यों शादी कर लायक नहीं के दहेज देही तब उनकर बहन ना आई जा हाँ। भैया हो जा भैया हो जा हां तो भैया का होके त ना उ अपन भौजैया के संग लपचप करेला। सरवा हम का छोना था इतना सुघर बिया हो तोरो से बढ़िया अब बढ़िया होकर चाहे खराब होकर से जान लो ना कि अपन कतनो सुघर रही तो मने ना भाई लेकिन दूसरा के मने भा जाई। देखा बहनी है ना डूब के मुंह देगी किस दिखने बाकी वो तो सरवा फंसी जाई जेल में चल जाई चक्की पीसी वही में आ तू बताव परे तो बन के घुमा हमार है ना डूबा बू चौल बनवाए के पड़ी तोहरा के पूजा करे के पड़ी हां छोड़ दे बू सब ही अपने भलाई सोचत है बतावा हम अपन जान देवे के आइल बानी ई अपन पोखरा के बारे में सोचत हो जान काहे के देबू झूठो के ये बतावा ना लेकिन हम का करी का कुछ ना वही घर में रह अब बोला तो ए भैया एगो हम बात कही का ओसे बढ़िया बना कि तू अपना घरे हमके अपन बहन बना के रख बोलती ना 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 जनला जब खुदे ना हम शादी के दिन है बा हम माई बाबू के तो तारा घरे खाना पानी कुल बनाई सुनो ना हम गरीब आदमी है हमारा घर में कार चल के रखब ठंडा पाला के मौसम बाटे हां एक ही घर में 5-7 जनी हमन के सुतनिया माई बाबू भैया भौजी सब के सुतेला हम तोहरा के ले चली हां बताओ हमन के सही गरीब बनी जा चला कोनो बात नहीं के हो तू जा घरे बोलता तो ओकरा के मार
ठीक है ना। घर त ना जाई लव तार पोखरे में डूब ए जान दे लव मैरिज ना फैला तो ए है हमर कोनो मैरिज ना भइलो पोखरवा में कूदबू तो के कूदे देब हैं। हम इजरे देखते बानी फालतू के आ जाते सब ई अबे ना बुझाई जब खिस बुताई ना तब बुझाई करा। सुन त पाट भूले के दम बड़ा न बड़ी यार लागल बा यही तरह हो जाई तो अबरी खूब मजा आई खुदिए एकदम भर एकदम मुर्गा मछली चाप के ठंडा पाला में एकदम मछली उछली मारा बरारे के गुड़िया हाय हाय एकदम से लहसुन के- बढ़िया बगे कोई जाके कूद के अपन जान दे दे लेकिन हमें ना ए जाए ए काबा हो कहां हो ओ रोबत गावत का गुल बा हो कुछ ना हो पूछू ना ये तू लोग काहे हमरा बीच में बाधा पड़ता है हम अपन जान दियल चाहत नहीं तू लोग हमके बीच में ना तो रोका जा काहे के और अपन जान सोच ले मैं सोच मन तो करता कि यही में कूद जाई बाग मर्दे भौजी तू तो जानते ना बड़ा हमारा घर में क्या होता है का गुल बा हो तार घर में अच्छा तू ही बता बस हां कि हमर बाप भाई दहेज में जेकर से बात मेरे ओकरा से ना भरे है हां जब वो ना दिलन तो हमार का गलती बा तब का तमे ना मारते जका मेहना के रोज लात जूता खियावत आ कहत चल जो अपन बाप भाई कहां चल जो अपन नैहर हां हम ना रखब आ हमरा आँखी के सामने अपना भौजाई के संगे खूब सटियावतन बतियावतन बतावत न तब का ऐसे कोई करी तो कैसे रहबो ई बात बाटे ए मत भौजी देखो कुल पैसा के लालची हो सो उतना टेंशन लेबू त ना चली ठीक न तू झगड़ा कल तुरंत की करले घर में हम हाँ ना हो मार के मुआ दिया सा ढेता ना डरा तलू तब का लेकिन तू ठीके कहत रहा कमजोर आ, पर तो तो सही। मरबे करिया स अब हम न बोलले ठीक बाटे न हाँ आयो ऐसन बात कि हमर जो गोतिनी लेके सटियातिया हाँ वही करे बेंगदा लेके दोनों जना के मारल चाहता मारा एकदम पलर जा आ वो भी मोबाइल के वीडियो के साथ तब का ठीक कहत रहा हम मर जाइब हाँ तो के हमार होई बात सही कहलो के बाटे के ओखे वाला बा हो आए मर जाइब तो चल जेबे जना के राज हो जाई तब का फिर दूसर बियाह कर ली हन हाँ तू ठीक कहत रहा भौजी देखो दुनिया बहुत आगे बढ़ गइल बाटे आजकल कोई के कोई नहीं के देखो सब पैसा के लालच हो गइल बा ठीक न रात से जानलक झगड़ा करत कालो मर रात में 2 दिन से कुछ नहीं खइले न अभी हम मन करत न कि हम का को लेती लेकिन अब करम ना करवाई देख लिया कि अब हम का करत नहीं आ का कैसे कैसे करत नहीं हम लोग के साथे इतना दिन हम सहनी न हम ओहन लोग के सहे के पड़ी गलती कहत नहीं हो ना ठीक कहत लो भौजी ठीक बा हो देर बबुआ तो ये का करे हरिये जात रहलो कोनो काम रहे का हम अपन जान देवे खातिर जात रही जान देवे खातिर हाँ ये मत हइसन कुल काम कइल जाला हो हां आखिर का करी हो केकरा पर रही ठिकाना पर होई मरद तार नहीं खे का मर्दे तो कुल करत तड़न ओकर मतिए मार देले बान सो मार दिल बड़ी तो अब हम हाँ। मत सोच कर दे तू देखत रही है बबुआ जब ले जानते बालू कि सो जांगुरी ले तो कबो घी ना निकलेला ना निकलेला टेढ़ करे के पड़ला ना तो जब तार मरो तार मान में नहीं खन तो टेढ़ बन जाए ठीक कहत रह आ बन के देखाओ मारा डंडा उठा के कि नते उ कहीं क्या घर के कहला में डालो अब अपना नैहर में फोन लगाई हो आ भाई के बुलाई तब का जानल आ ना तो बापू भाई के ना बुलाई न तो हम काफी बनी बे शरीर में जान रही तो कोनो कोनो कुछ ना खा खा रही अब दिमाग अपन लगाई भलू पुलिस दरोगा दुआर पर बुला दे हाँ बोलावा पुलिस दरोगा एकदम हुलिया टाइट करा देता ए जाके मुखिया हाँ हाँ आ सरपंच आ वार्ड भेड़ुआ बाड़सन ई कुल न घूस वाला आजकल बा सिस्टम जानते बालू कि हाँ, अरे घूस दा वो अरे हो जाता ना घूस बा न तो घूस हाँ। घुसा देता नहीं का बुझाई अब वही खातिर जा तो रहल हो मुंह खातिर हाँ बे मरते भौजी कहीं का तू एकदम साफ खत्म है बालू का साफ हम खत्म बनी तो का बालू तो झगड़ा भइला चल दलू वे गलत काम करे देखो तू ठीक कहत रहलवा गलत काम कबो कइए नहीं की सकत आज तू बहुत बढ़िया हमरा के दिमाग देले हड़
ठीक बा तो ठीक बा तब चलो वैसे कहिया जन के अपन जान देबे जा करल है ठीक ए बा कैसे ना कहम बताओ साला कहीं के जेकर में ररुओ वाली सो ओकरो टेंशन बा देख जेकर नइखी सो ओकरो टेंशन बा साला आदमी करस तो करस का सबसे बढ़िया जिंदगी रहे बचपन वाला बनावत रहिए चप्पल के टायर बना के साला गाड़ी चलावत रहिए हर और साला उ जिंदगी बहुत मस्त रहे अब तो साला सब खत्म हो गई जिंदगी